रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते
रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते
रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि
घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यशो देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं
नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोऽस्तु ते
रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते रूपं देहि यश देहि भोगं देहि च शंकर भुक्ति मुक्ति फलं देहि घृतार्घं नमोस्तुते।